जय हिंद दोस्त। हम हैप्पी अपने सभन के स्वागत करत बनी अपना चैनल क्विकनेस ऑफ माइंड पर। तो दोस्त हमनी के पढ़त रहनी जा क्लास 10 के भोजपुरी आ एमे हम अपने सभन के अध्याय 10 के एगो वीडियो अपलोड कर रहनी, यानी कि अध्याय 10 पढ़त नहीं सन। ठीक बा, एमे हम अपने के एगो वीडियो में का बतैले रहनी तो वारिस शाह जोन चैप्टर बा, वारिस शाह जोन चैप्टर बा ई कहा एगो कविता हो और एकर लेखक के बानी तो अमृता प्रीतम। ठीक बा, इस चैप्टर के लेखक बानी अमृता प्रीतम। तो अमृता प्रीतम के जीवन के बारे में हम बतैले रहनी, जीवनी के बारे में। ओकरा साथ ही साथ इस चैप्टर के जोन ऑब्जेक्टिव प्रश्न बन रहा बा ई हम अपने सबन के बतैले रहनी है। ठीक बा, ओकरा बाद में हम आज अपने सबन के कराए वाला बानी एक सब्जेक्टिव प्रश्न, जोन भी इम्पोर्टेंट प्रश्न बा ये हम अपने के आज कराए वाला बानी। अच्छा, एक और बात, जोन भाई के बुक के कंप्लीट क्वेश्चन आंसर चाहिए, एक साथ साथ 2026 बोर्ड एग्जाम खातिर बोर्ड एग्जाम खातिर अगर भोजपुरी के क्वेश्चन चाहिए इम्पोर्टेंट, जावना से 100% अपने के एग्जाम में प्रश्न आई, 100% एको गो क्वेश्चन बाहर ना रही ई पीडीएफ से। ठीक बा, जाना में अपने के 200 ऑब्जेक्टिव प्रश्न मिली इम्पोर्टेंट, एक साथ साथ 20 से 22 गो सब्जेक्टिव प्रश्न रही इम्पोर्टेंट, जावना से बाहर नहीं खे जा सकत एग्जाम में क्वेश्चन। तो अगर अपने चाहत नहीं तो एक खातिर अपने के 199 रुपया के पेमेंट करे पड़ी, 95 23 11 23 63 पर। ठीक बा, आई हमार व्हाट्सअप नंबर भी बा, ए पर व्हाट्सअप करके अपने बात भी कर सकता नहीं। तो चलिए हम आज के हमनी जोन प्रश्न बा एक हमनी करब जा। देखिए सबसे पहला प्रश्न बा कि पंजाब कई गो नदी खातिर मशहूर बा। पंजाब जोन बा एकरा के कई गो नदी खातिर मशहूर बाटे एकरा के बताई। तो देखिए प से पंजाब होला और प से 5 होला, प से पंजाब और प से 5 होला। तो पंजाब जे जोन बा ई 5 गो नदी खातिर मशहूर बा। कै गो? 5 गो नदी खातिर मशहूर बा, याद रखिए। ई अपने के जोन ऑब्जेक्टिव प्रश्न बानू एमे मोस्ट इम्पोर्टेंट प्रश्न बा, ये मोस्ट इम्पोर्टेंट प्रश्न बा। ठीक बा, ई बहुत बार पूछल जा चुकल बा, याद रखें। देखिए दूसरा जोन प्रश्न बा एके देखी ई बा कि वारिस शाह के रहे, वारिस शाह के रहे एकरा बारे में बतावे के बा। तो वारिस शाह एगो पंजाबी कवि रहले। का रहले? ई वारिस शाह एगो पंजाब के का हुवन? कवि हुवन, पंजाबी कवि हुवन। हीरा रांझा अपने सुन ले होके हीरा रांझा के प्रेम कथा। तो हीरा रांझा जैसन अमर प्रेम के लोक गाथा के लोक गीतकार वारिस शाह मशहूर, यहाँ र छूट गई मशहूर बाड़न, यानी कि वारिस शाह कौन सी खातिर मशहूर बाड़े? तो ये हीरा रांझा जैसन अमर प्रेम जोन बाटे नो एक लोक गाथा खातिर लोक गीतकार खातिर यहाँ का बानी? मशहूर बानी। इनका जन्म 23 जनवरी 1722 के मतलब और मृत्यु 1798 में भइल। यानी यहाँ का जन्म देखी 23 जनवरी 1722 में भइल आ यहाँ के जोन मृत्यु बा 1798 में भइल। तो यहाँ के वारिस शाह के बारे में अपने जान लिहनी। ठीक बा, देखिए आज अब हमनी के तीसरा जोन प्रश्न बा एके देखब जा कि कवित्री फेर से प्रेम के पोथी काहे लिखे के मांग करत बाड़ी। कौन कवित्री? तो अमृता प्रीतम। कौन कवित्री? तो अमृता प्रीतम के बात होता कि उहे तो ई कविता के बारे में बतौले बाड़ी, लिखले बाड़ी। तो कवित्री फेर से प्रेम के पोथी काहे लिखे के मांग करत बाड़ी, एकरा से तो वारिस शाह से। ठीक बा, अब सुनी। काहे कि पंजाब के धरती अपना बेटियन के त्रासदी लेके आज पहलहू से बदतर हालत में बा। कहे का मतलब कि पंजाब के धरती यानी पंजाब के जोन मिट्टी बा वो बेटियन खातिर यानी बेटी सन के लेके लड़की के लेकर के आज भी त्रासदी लेके यानी त्रासदी अभाव बा। ठीक बा, ओइसन क्या बोलला कवित्री के
ठीक बा, लेके आज पहलहू से बदतर हालात में बा, यानी पहले से भी बहुत खराब हालात में बा। ठीक बा, चलिए अब देखिए हमनी के चौथा नंबर प्रश्न, और इस चौथा नंबर प्रश्न के अपने सबन कॉपी में नोट कर ली, बहुत ज़्यादा इम्पोर्टेंट बा भाई, बहुत ज़्यादा इम्पोर्टेंट बा, मोस्ट वीवीआई प्रश्न बा। ठीक बा, कई बार 2018 से अपने के बोर्ड एग्जाम में हो रहा बा, एग्जाम 2018 से 2025 ले ई अपने से लगभग 5 बार प्रश्न पूछल गईल बा। ठीक बा, तो बहुत ज़्यादा इम्पोर्टेंट बा। देखी कहता अमृता प्रीतम के परिचय लिखी, यानी अमृता प्रीतम के बारे में अपने बताएं, वहाँ के जीवनी के बारे में बताएं। ठीक बा, तो साहित्य अकादमी के फेलो, ज्ञानपीठ पुरस्कार से सम्मानित, राज्यसभा के सदस्य रह चुकल पंजाबी के नामी लेखिका अमृता प्रीतम के जन्म 1919 ईस्वी में पाकिस्तान के गुजरावला में भइल रहे। देखिए फिर से सुनी, यहाँ के जौन अमृता प्रीतम मनिका बनी साहित्य अकादमी के फेलो, ठीक बा, ज्ञानपीठ पुरस्कार से सम्मानित, यानी यहाँ के ज्ञानपीठ पुरस्कार भी मिलल बा, साहित्य अकादमी पुरस्कार से यहाँ सम्मानित बनी, ओकरा अलावा कि राज्यसभा के सदस्य भी रहल बनी। ठीक बा, आ एकरा बाद में देखी यहाँ के पंजाब के नामी लेखिका बनी, यानी कि पंजाब में बहुत ज़्यादा मशहूर लेखिका बनी के तो अमृता प्रीतम, और यहाँ का जन्म 1919 में पंजाब के गुजरावला में भइल रहे। ठीक बा, देखी आगे बा कि उ लगभग 70 किताब लिखले बाड़ी, अमृता प्रीतम लगभग 70 किताब लिखले बाड़ी, जेकर लोकप्रियता भोजपुरी पाठकों में के बीच रहल बा, जेकर लोकप्रियता ई भोजपुरी में बहुत ज़्यादा बाटे। ठीक बा, तो याद रखी ई प्रश्न बहुत ज़्यादा इम्पोर्टेंट बा, अपने स्क्रीनशॉट ले ली या लिख ली। देखिए अब जौन हमनी के 5 नंबर प्रश्न बा, एक के हमनी देखब जा। 5 नंबर प्रश्न बा कि कविता के भाव संक्षेप में लिखी, कविता के भाव संक्षेप में लिखी। ई जौन वारिस शाह कविता पढ़नी है, एक भाव संक्षेप में बताई। तो देखी का बा कि एक कविता में कवित्री हीर रांझा जैसन अमर प्रेम के लोक गाथा के लोक गीतकार वारिस शाह से बीनत बाड़ी की बिनती, यहाँ पर रखे चाहिए, बिनती करत बाड़ी कि यानी कि और अपना कबर से बहरी आवस, आपन पूर्व प्रेम ख्यालन पर ध्यान देश, आ फेर से प्रेम पैदा करे वाला कोनो किताब के का करस, नया पाना लिखस। केकरा से कह रहल बड़ी, तो फिर ध्यान से सुने यहाँ से, ई जौन कवित्री बाड़ी, कौन कवित्री तो अमृता प्रीतम के कवित्री, तो अमृता प्रीतम ई का कह रहल बड़ी कि हीरा रांझा जैसन जौन ई प्रेम गाथा जौन बानो, प्रेम कहानी, एकरा के वारिस शाह जी फिर से का करी, कोनो नया पाना फिर से ऐसा प्रेम गाथा लिखी। ई बिनती कह रहल बाड़ी केकरा से, तो वारिस शाह से। कहाँ, तो उनका कबर से, कि अपने जौन अपने के कबर से निकली, कबर से बाहर आई, आवस आपन पूर्व प्रेमाख्यान पर ध्यान दे से, यानी कि पहले जैसन प्रेम पर ध्यान दे के ऐसा प्रेम कथा जौन लिख रहल बनी, गीत जौन गा रहल बनी, एकरा जैसन औरी का करी लिखी, आ फिर से प्रेम पैदा करे वाला कोनो किताब के नया पाना लिखस। एकरा से, तो वारिस शाह से विनती कर रहल बाड़ी। काहे कि पंजाब के धरती अपना बेटियन के त्रासदी लेके आज पहलहू से बदतर हालत में बा। काहे कि पंजाब के जौन धरती बा, पंजाब के जौन मिट्टी बा, वहाँ पर का बा, बेटियन सन के का बा, बहुत ज़्यादा हालत खराब बा, बद से बदतर हो गई बा। ठीक बा, तो ई रहल
इस चैप्टर के सारांश आ ए तरह से अपने इस चैप्टर कंप्लीट कर लेनी।